रउआ ध्यान देले बानी आज के आदमी अकेले नइखे लेकिन चुप जरूर हो गइल बाड़न। मोबाइल हाथ में बा लेकिन दिल में कोई नइखे। घर में सब चीज बा, चल रहल बा, घड़ी टिक टिक कर रहल बा, मोबाइल भी हाथ में बा लेकिन कौनो आवाज नइखे। ई सन्नाटा कान में बा, सीधा दिल में बाजेला। मोबाइल आदमी खोलेला, स्टेटस देखेला, रील स्क्रॉल करेला, लोग हंस रहल बा, घूम रहल बा, तब भीतर से आवाज आवेला, सभे खुश बा, हमही अइसन काहे बानी। मोबाइल में हजार नाम बा लेकिन एको इंसान नइखन दिल में, जे कि दिल के बात सुन के रात हो जाला, लाइट बंद, कमरा शांत, छत ताकत आदमी खुद पूछेला हमार जिंदगी ऐसन काहे हो गइल। ना रोए के आवाज, ना चिल्लाए के हिम्मत, बस चुप। सच बात ई बा कि आदमी मजबूत दिखेला लेकिन अंदर से टूटल रहेलन। लोग पूछेला सब ठीक बा, आदमी हंस के कह देवेलन हाँ सब ठीक बा, लेकिन ई ठीक बा सबसे बड़ा झूठ शब्द होला। अकेलापन कमजोरी नइखे, ये बात के निशानी बा कि आदमी बहुत कुछ सह चुकल बा। मोबाइल सब कुछ देखावेला लेकिन सुकून ना दे सकेला। सुकून तो खुद के समझे से आवेला। अगर रउआ भी भीड़ में रह के चुप बानी तो समझ ली रउआ अकेले नइखे। भीड़ में सब दिखेला पर घर में अकेले बैठ के जब मोबाइल चुप हो जाला ना तो आदमी के असली आवाज सुनाई देला। आज आदमी के हाथ में मोबाइल बा पर दिल के बात सुने वाला कोई नइखे। स्टेटस तो सब कोई देखेला पर हाल चाल पूछे वाला कोई नइखे। मोबाइल चार्ज हो जाला पर आदमी थोड़ा थोड़ा हर दिन डिस्चार्ज होते जाला। नेटवर्क कमजोर होके तो मोबाइल रो देला पर आदमी मजबूत बन के सब कुछ सह लेवेला। घर अकेलापन तब लागेला जब कमरा भरल होके लेकिन बात करे वाला कोई ना होके। मोबाइल हंसी देला पर मोबाइल गला लग के पूछ ना सकेलन कि का हो गइल। आज आदमी रोए भी तो साइलेंट मोड में रोएला। सब कोई कहेला बिजी बानी पर ई कोई ना कहेला आओ बैठा 2 मिनट बात कर लिया। मोबाइल से दोस्ती हो गई, इंसान से दूरी हो गई। आज के आदमी स्ट्रॉन्ग नहीं खन, बस चुप बाड़ा। अगर रउओ अकेले होखी तो रउआ गलत नहीं खी, बस रउओ भी एह दौर के आदमी हो गइल बानी। अगर ई वीडियो दिल तक लागल होके तो कमेंट में लिख समझ गईनी। और हाँ, और ऐसे ही सच कहानी रउआ के मिलत रही। कमेंट में लिखी हम मजबूत बानी। वीडियो दिल से लागल होके तो लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी, अपन लोग के साथ वीडियो शेयर करी और सनी भोजपुरी वाइब्स के सब्सक्राइब करी और चैनल के साथ बनल रही। धन्यवाद।